के सत की बांदी मिले लक्ष्मी। ओ, ओ, ओ। को मत ना छोड़ो सत में रहे। तेरे इंसान पे कर दिए लोगों के काम बखत। तेरे सत की देखे एक बखत में नल राजा की, एक बखत में नल राजा की खेलनी थी पलवारी है। एक बखत में नल राजा का जो चाल्या क्रम अगाड़ी है। एक बखत में पासे बन के नल की हवा बिगाड़ी है। एक बखत में सुन छोटी ओए बन में काटी सारी है। तेरा बखत करा दे न क्या करे। तेरा बखत करा दे न क्या करे। वो तो इसी बना दे। ये हमारे साथी गऊ भगत 100 रुपये से मान सम्मान करके पाती ना। नंबर 2 पे ऐसे जाके क्या लिखा? देखिए एक बखत में, एक बखत में हरिचंद्र की, एक बखत में हरिचंद्र की, ये सुन लो अमरे कहानी रहे। एक बखत में ले ही परीक्षा, वो तो सत्य की बोला बाणी रहे। एक बखत में तेरो भंगी के घर उसने भरना पड़ गया पानी रहे। एक बखत में वे लड़का राजा रानी रे। एक बखत में तेरा आंसू गया टूट गया। तेरा आंसू गया टूट गया, वो तो इसी बना दे। हंसना भी चाहिए। हंसण तै दो बीमारी खत्म हो जाती है, ना तो हार्ट फेल हो, ना खाज की बीमारी लागे। घणखरे भाई माथा में तोड़ी गेर रहे हैं, जणू गाम इन्हें का सारा चल रहा है। यो सरपंची का इलेक्शन चल रहा था बे। एक बूढ़ा आ गया, छोरे सरपंची में खड़ा है, बिना ताऊ। बोला रे, माणसां ने तो तू दारू प्या दे है, ये तेरे वोट गेर दे, इन लुगाइयां का किमे जाब्ता करया भाई? बोले, बता ताऊ के करना है? बोले, ना गंगा जी नुहा ल्या। हाँ, बोले, यूं काम तो कर दूंगा। दो बस करी डाकी ने, एक में तो बहू बहू भर दी, एक में सासू सासू। अर नहा धो के द्वार ते चालण लागे, भगवान की इसी मेहर होई, वा सासू आली बस पलट गई, मूंधी मर गई। सारी सासू चित कर गई, सारी कर गई उपरां टांग। अर नू तै बहुआं ने पट्या बेरा, एक तो भीतरे भीतर में खुश होई, कट्या कलेश, लाके थूक आंख्यां के, रोवै बिगन करे, हाय मन्ने कदे सूती ठाई ना, कदे नू करया ना। एक उड़ै ने, ले बेटी, कोई बात ना, धर्म का काम, शैतान पे मरी है। हो जा चुप, आत्मा ने शांति मिलेगी। नू कहंदे सारी चुप। एक बस की छात का दाजा लागे। बोले, ए, ये सारी चुप होगी, तेरे के बिजली पड़ी, तेरी सासू के सोने की थी। बोले, ताऊ मैं नू नहीं रोंदी। बोले, और? बोले, मैं मेली ने घरां छोड़ आई। बोले, नहीं, आप जेरा नहीं कटे जी। नंबर 3 पे ऐसे कवि ने क्या लिखा? देखे एक बखत में जंग साल्या वो, एक बखत में जंग साल्या में एक रांझा पीरे होया था रे। एक बखत में हीर गेल्या में साचा शेर होया था रे। एक बखत में भैंस चराई उसके सर पे चीर होया था रे। एक बखत में धार फूक्या ओ परम फकीर होया था रे। तेरा मन के महल चढ़े हो राजा, तेरा मन के महल चढ़े हो राजा, ये तो तेरा देवास छत में रहे। ये हमारे मित्र बधाना से 50 रुपए पहले, 50 रुपए और देते बार बार। नंबर 4 पे देखो, जमाना कोनी रहा। ये हमारे बूढ़े, कितना प्यार हुआ था आपस में इनका। और वे एक बूढ़ा और बूढ़ी का इतना तगड़ा प्यार है, एक दूसरे तै दूर नहीं हुए। एक दिन बूढ़ी आई कोडी कोडी जणू कबूतर पकड़ेगी। सुणे है के? अक हाँ, कहंदा 15 दिन अपणा घरां जा आऊं। भले बोली, हमारे आदरणीय सुभाष चहल जी, पुराने बैंजो मास्टर जी, मास्टर जी 50 रुपए से मान सम्मान करते हैं, धन्यवाद। न्यू बोले, तू 15 दिन की बात कर, 15 मिनट नहीं जी लागे। भाई रोए के 20-25 साल हो गए घर तै आई ने, अर 15 ही दिन की बात है। बूढ़े नै करके कड़ी छाती ले जाया। बुढ़िया घरां चली गई, भगवान की इसी मेहर होई, पाछे तै बूढ़ा मर गया। बाळक बतलावै, बाबू तो गया मरे, अर माँ नै बेरा पट गया, बेरा पटते मरेगी। बोले फेर? बोले बाबू का दाग दे आओ, माँ नै तेरहमी पाछे बुलावांगे। ये बुढ़िया तेरहमी पाछे जिसी घर आई, सीधी दरवाजे में नजर। अरे भोलू, तेरा बाबू नहीं दिख्या रे? बोले माँ तू बाहर तै आई है, रोटी टूक खा, चा पाणी पी, सात दिन में आ जाएगा। 1 घंटा बाट देखी बुढ़िया नै, एक हाथ कालजा फेर खिंडाया। अरे आ लिया करता। बोले माँ, पंचायती माणस कित्ते बैठ गया हुआ। इतन छप्पू छप्पू हो गया। छोड़ का तल्ला ढीला पड़ा है भाई, भाई क्यों? अरे बता दे रे कित सै? वो छोटा सा लो भाई, क्यों माँ का फद्दू बना रहे हो? बोले माँ, वो तो मर गया। अरे कड़े फूक के आए? बुढ़िया छड़ा बैठा दी, छड़ा टटोलै। हाय भोलू के बाबू, सात जन्म का सीर का जब 15 दिन में छोड़ गया। एक खोपड़ी बच री काची। अर बुढ़िया का हाथ पा जा लगी। उन्नै सोच्या भोलू का बाबू पा गया। वहां छाती कै लावै, वहां कालजे कै लावै, होठां कानी लागी करणे, उसमें एक भरड़ ब्याह री थी। लिकड़ कै भरड़ बुढ़िया के होठ काट काट। अर बुढ़िया नै मारी खोपड़ी फेंक के, बोले, बुढ़िया लोग, मरने में मर गया, चोचले नहीं भूल गया। नंबर 4 पे सज्जनो, न्यू बताते बड़े बुजुर्ग, तीन कली एक काने या चौथी कली एक काने। कैसे? ये सुनिए, क्या? देखे एक बखत में, एक बखत में बड़े कमाणा, एक बखत में बड़े कमाणा, एक में पड़ जा खोळा रहे, एक बखत में बड़े जागणा, एक में पड़ जा सोळा रहे, एक बखत में बड़े गावणा, और एक में पड़ जा रोणा रहे, एक बखत में मिली बरेली और एक में मिला परोणा रहे। जाट मेरे संग बड़े बड़े रोए। जाट मेरे संग बड़े बड़े रोए। ये तो बड़ गए क्या क्या।